सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव 2020 के पहला चरण के मतदान कल मिला जुला के शांतिपूर्ण रहल। औसत वोटिंग 54% के आसपास रहल। रफीगंज में सीआरपीएफ महिला दस्ता से भरल एगो स्कॉर्पियो पुल से नीचे गिर गेल, जेकरा में ड्राइवर समेत 7 गो महिला सीआरपीएफ जवान घायल हो गेलन। राहुल गांधी वाल्मीकि नगर के एगो चुनावी सभा में कहलका, प्रधानमंत्री और मुख्यमंत्री रोजगार के नाम पर सभे जगह पर झूठ बोल रहलन है। उन्हें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पटना के एगो चुनावी सभा में कहलका, बिहार के बीमार करे वाला ताकत से बचे के जरूरत है। रालोसपा के उपेंद्र कुशवाहा कहलन है जे उनकर सरकार बनत त अगड़ा, अति पिछड़ा, अल्पसंख्यक और दलित समाज के बनावल जाए 4 गो उप मुख्यमंत्री। राज्यसभा चुनाव से पहले उत्तर प्रदेश में 5 गो बसपा विधायक बगावत पर उतारू हो गए। उ सभे समाजवादी पार्टी के अपन समर्थन देतन। हवाला कारोबारी से आयकर विभाग 62 करोड़ रुपया जब्त कैलक। मुंगेर गोलीकांड मामला के न्यायिक जांच के मांग कैलन है नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव। साथे साथे एसपी और डीएम के हटावे के भी मांग उ कैलका है। अंतर्राष्ट्रीय यात्री उड़ान सेवा पर रोक 30 नवंबर तक बढ़ा देवल गेल। 1 नवंबर से एलपीजी सिलेंडर के बुकिंग एगो नंबर पर कॉल करके करल जाए। वो नंबर है 7 7 1 8 9 5 5 5 5 5। दिल्ली विश्वविद्यालय के कुलपति योगेश त्यागी के निलंबित कर देवल गेल। एक हफ्ता में दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 20 लाख तक पहुंच गलक। जर्मनी और फ्रांस में कोरोना के चलते लॉकडाउन लगावल जा सका है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलका है कि बाइडेन जे चुनाव जीत गलन त चीन चुनाव जीतल और जे उ जीतलन त समझा अमेरिका चुनाव जीतल। अमेरिका भारतीय नौसेना के देवल चाह है F-18 लड़ाकू विमान। सऊदी अरब पाकिस्तानी नक्शा से कश्मीर, गिलगिट और बलूचिस्तान के हटा दिलक। अफगानिस्तान में 4.1 तीव्रता के भूकंप आयल। रियो डी जेनेरियो के अस्पताल में आग लगे से 2 गो रोगी के मौत हो गलक। गया जिला में पहिलका चरण में होल 59% मतदान। वजीरगंज, गुरुआ और बाराचट्टी विधानसभा के 3 गो बूथ पर लोग कैलन वोट के बहिष्कार। गया शहर के प्रत्याशी मंत्री डॉक्टर प्रेम कुमार के खिलाफ आचार संहिता के उल्लंघन मामला में एगो प्राथमिकी दर्ज कर गया। वो माह पर वो अपन मुंह पर जौन मास्क लगैले हलक ओकरा में बीजेपी के चुनाव चिन्ह हल। टेकारी के कांग्रेस प्रत्याशी सुमंत कुमार के वाहन पर पथराव कैल गए, जकरा चलते उनकर गाड़ी के शीशा टूट गए। गेरे मानपुर पंचायत के 12 बूथ पर पड़ल कुलम 2 गो वोट। उ लोग पैन उड़ाही के लेके कैलन हल वोट बहिष्कार। बसकटवा पतवास चोढ़ी बूथ पर 20 बच्छर बाद पड़ल वोट। नक्सली गतिविधि के चलते वोट दूसरा जगह शिफ्ट कर देवल गेल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Mumbai Indians Royal Challengers Bengaluru के 5 विकेट से हरा के प्ले ऑफ में पहुंच गया। बुमराह आईपीएल में 100 विकेट लेने वाला 16वां खिलाड़ी बन गया। आज केकेआर के मुकाबला प्ले-ऑफ से बाहर होयल धोनी के टीम चेन्नई सुपर किंग्स से होयत। 2023 विश्वकप क्वालीफाइंग लेल प्रक्रिया पाकिस्तान जिम्बाब्वे के एक दिवसीय मैच से हो जाए। बार्सिलोना के अध्यक्ष जोसेफ बार्तोमेउ मेसी से मतभेद के बाद अपन पद से हट गेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में ठंडापन धीरे धीरे आ रहा है। चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से अला पर हाथ साबुन से धोथिन। आओ एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।